जय जोहार संगवारी हो, आज के ठार बकचोदी म स्वागत हे आप मन के। आज हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के संगीत के बारे म, अइसे अइसे संगीत के बारे म जे गाना ला सुन के तो भैया तुमन एक बार जरूर कहिहा कि गायककार ह तो लागत हे सोमरस पी के गाना गाए हवय। मैं बात करत हूँ किशन सेन के नावा गाना के बारे म। ए गाना ला अगर पब्लिक मन सुन डारही ना तो ओमन के शरीर के हर नस ह टाइट हो जाही। आहा। वैसे शरीर के नस ला टाइटेच करे बर ए गाना निकाले हे कस लागत हे। ऐसे ही किशन सेन के नावा गाना के ओटीपी मोर मोबाइल म आइस ना, त सबसे पहिली मैं ह टूरी मन ला देखें। आहा। भारती धूरी ला देख के मैं जान डारे कि ये वीडियो म तो भाई जरूर कांड होही। फिर ओकर बाद मैं एक झन अउ टूरी ला देखें, यमलोक से आए हुए कोन? रोशनी डॉन। ओ वीडियो ला मैं क्लिक करे से पहिली मैं सोच डार रहें कि बड़े बड़े ला दिखा के छोटे छोटे टूरा मन के लोटा ले पानी सिरा जाही। लोटा से याद आइस, एक ठा शायरी हे तुमन करा, लोटा म भरे हे पानी, हाँ हाँ, लोटा म भरे हे पानी, कतक तैं पियाबे, भरे हे जवानी त कर ले शादी, नहीं तो कुसुम कस भाग जाबे। देखा यार, जे हिसाब से किशन सेन के डबल मीनिंग वाला गाना आए हवय ना, ओसना गाना तो कई प्रकार के आए हवय, कई ठा हवय हमर छत्तीसगढ़ म। एक ठा अइसे गाना रहिसे, का कहिथे ओला, तोरे ढिल्ला हे छेदा, ओ बने टाइट करा ले। ए गाना ला मैं हर एल्बम ला रोस्ट करे रहे एक साल पहिली, लेकिन ओला मैं डिलीट कर दे, काबर कि भाड़ भसर ज्यादा हो गे रहिसे। जे हिसाब से गाना रहिसे, ओ हिसाब से मोर सुर खसक गे रहिसे, अउ खखोरी के रुआ खड़ा हो गे रहिसे। लेकिन टेंशन मत लेवा दानी, मैं हर रोक के आया हूँ। मजा आही वीडियो म। त सबसे पहिली एला देखा। आना हाथ म धर के, बने चूस ले मन भर के। बड़ मजा आथे नी ऐसे गाना सुन के, चूस ले मन भर के। ए गाना म तो भर भर कहत हे कि चूस ले मन भर के, चुसवाए बर भले हे, बर्फ ला चुसवात हे। मोला तो यार समझ नहीं आय, हमर छत्तीसगढ़ के कई झन गायककार मन के डबल मीनिंग वाला गाना रहिथे ना, ओमन के गाना म जे जे टूरी मन एल्बम करथे का, ओमन ला पता नहीं रहय कि हाँ, ये गाना गलत हवय, एमा मतलब काम नहीं करना चाहिए। ओ टूरी मन ला ना डबल टिबल पैसा मिलत होही, तीनों कंटेंट ला हिलाए बर लागथे त कम लागत हे भैया। अब देखा, ओमन ला ज्यादा तो नहीं कहन, अब ओमन ला अगला वीडियो म कही देबो। त चला यार, आज के ब्रांड न्यू वीडियो स्टार्ट करथन अउ देखथन किशन सेन के नावा गाना, बड़े बड़े गायककार के बड़ा सुंदर गाना। देखी पूरा छत्तीसगढ़ के जमाना, झन मारिहा कमेंट म जाके किशन सेन के ताना, आराम से खान दिहा खाना। अउ ये वीडियो ला तुहर दोस्त ला भी हे बताना, बताहा ना, पक्का बताहा ना, तुहर सेटिंग के कसम। त चला अब देखथन किशन सेन के गाना, बहुत मजा आही। टूरी के बड़े बड़े हे झिलमिला की, टूरी के बड़े बड़े, समझे? गाना म भले हे झिलमिल आँखी के बात चलत हे, बाकी पूरा पब्लिक ला पता हे कि का चलत हे। किशन सेन टॉप 10 के हरामी हे, टॉप 10 के। देख भाई, नाराज मत होबे, वीडियो खाली हमन मनोरंजन के लिए बनाथन। गरीब मन के भला हो जाथे तोर गाना से, तोला खुशी होना चाहिए। ऐसे ऐसे गाना दू ठा अउ निकालना चाहिए, ताकि हमन दू ठा अउ वीडियो बना सकी, समझत हा ना? हाँ, त टॉपिक म बढ़थन। ए दूनों टूरी मन का करत हे? एक्सरसाइज करत हे। अउ एक्सरसाइज कइसे करत हे, हुला देखा। नहीं, ये का ए? इही ला एक्सरसाइज कहिथे। वैसे मोर छाती नहीं हे संगवारी हो, नहीं तो मोरो हाल जाए थी। ए गाना के स्टार्टिंग म किशन सेन कहिथे कि टूरी के बड़े बड़े हे। फिर ओकर बाद वो जो बावन बूटी हावय ना, सॉरी सॉरी, ओकर नाम का हे? दीवाना पटेल। ये किशन सेन से भी टॉप नंबर के हरामी हे, गमथिया हे बाबू ह। जे हिसाब से एकर हाइट हावय ना, वो हिसाब से बड़े बड़े टूरी मन ला घुमा के रख देथे। गमथिया हे बाबू। बड़े से बड़े रंग बिरंग के टूरी मन आ जाए, अपने इच्छा हो जाथे आगू। किशन सेन कहिथे कि नीचे ला नहीं, ऊपर ला देख। बिल्कुल सही कहे भैया, भारी बड़े हैं। अबे नीचे नहीं, ऊपर ला देख। अब बेचारा के हाइट जाही तिहाँ तक ला तो देखी। अब जे हिसाब से तोर हाइट हावय, त उहें तक ला तैं मजा मारबे। अब ओकर हाइट जहाँ तक जाही, उहाँ तक ला ओ मजा मारही। अब सोच सकत हा कि कहाँ तक ला मजा मारही। रोठ रोठ काया तोर उमा झमा झम। अंतरात्मा हाल गे रे बाबू। ए मेर के सीन म साफ साफ पता चलत हे कि का ह बड़े हे। मोला त लागत हे चार ठा गांव म दूध बंटवाबे ना, तभो ले कम नी हो। मोला त लागथे किशन सेन ह बहुत पर्सनल एला इनवाइट करे होही ए गाना म एल्बम करे बर। काबर कि जे हिसाब से गाना हवय, ओ हिसाब से भारती धूरी भी हवय। भारती धूरी ला एक बार आदमी देख डारथे ना, ओकर दिल म छुरी चल जाथे। घर के दुवारी म एकर बड़े बड़े कांड होत रथे। मोरो थोक थार कॉन्टेक्ट रहिस हवय। 2022 म बइगा बने रहे ना, त पता हवय थोर थार। बाकी हमर सइजे ला देख के सारा ला बइस नी झरवाए बर, त का करबे? पूरा तो छोटे छोटे हे। मोला त लागत हे भाई, ये दीवाना पटेल ला ने बुटकू भाई ला ओकरेच बर राखे हवय। जे हिसाब से टूरी ह गाना गाही, ओ मेर ओ टूरा ला घुसा दिही, ताकि टूरा तोर छोटे छोटे हे, त आदमी छोटे हे, त ऊ छोटे रही, तेकरे नाम से कर दे हवय। देख ना बेचारा ला, छोटे छोटे कहत हे, त हर दाफी हाथ ला नीचे अंग करत हवय, नहीं त साबित का करना चाहत हे? अबे टूरी भी नीचे अंग ला उंगली दिखात हे कि छोटे छोटे हे। टूरा तोर छोटे छोटे हे। नहीं, तोला कतक बर चाहिए एला तो हमन ला बता, हमन सेवा म रथन जारी। कोई ल मत कबे भारती। देखा यार, जे हिसाब से गाना हवय ना, वो गाना के शूटिंग जे हिसाब से होय हवय, वो हिसाब से भैया किशन सेन खुल्ला मजा मारे हे दूनों टूरी करा। साफ साफ गोठ हे भैया। वो दीवाना पटेल ला खाली नाम बर राखे हवय, ताकि कोई उंगली मत उठावय, टूरा के छोटे छोटे हे। छोटे टूरा हे त छोटे तो रही, अब किशन सेन के कतक बड़े तेला वो मन जाने भैया। सॉरी। अउ हाँ, अभी शादी के सीजन चलत हे, जे हिसाब से गाना निकले हे ना, ये गाना पक्का डीजे में जरूर बाजे। टूरी के बड़े बड़े हे, टूरी के बड़े बड़े हे। जैसे ही ये गाना ह डीजे में चलही ना, टूरा मन के तो रोम रोम खड़ा हो जाही। ओमन के बगल में ओमन के महतारी, यहाँ तक कि ओकर बहिनी, ओकर चाचा के बेटी, रंग रंग के ओकर रिश्तेदार मन रही, तब भी ओमन से कोई मतलब नहीं है। काबर कि देसी चढ़े रही, देसी चढ़िस त फिर गाना चलही, टूरी के बड़े बड़े हे। अउ हाँ, ऐसे ऐसे डबल मीनिंग वाला गाना ह गम्मत में भी बहुत ज्यादा सहमत रथे। आही भारती मन कही किशन सेन टूरी के बड़े बड़े हे, ओकर बाद भारती करही। तो बस यार, आज के लिए बस अतना ही। ज्यादा में फिर भात बासी नहीं खवाए आदमी मन ला। अउ हाँ, वीडियो अगर अच्छा लगिस होही तो लाइक मारा, 500 लाइक होना चाहिए, 500 लाइक तो कर सकत हा ना। चैनल में अगर नया हवा तो चैनल सब्सक्राइब कर लवा, काबर कि तुम्हार छोटे भाई के वीडियो ऐसे ही खतरनाक खतरनाक वाला आत रहिथे। अउ कमेंट में लाल दिल जरूर भेज दिहा, उसना उसना लाल दिल देख के मोर दिल खुश हो जाथे यार, समझे तो करा। मिलथन अगले वीडियो में, धन्यवाद।